कि कर जाना कबो माई बाबू के भराई हो खटत खटत जय है जिना के ओराई हो कि खटत खटत जय है जिंदगी ओराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो खटते खटते जय जिना के ओराई हो खटते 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 जय जिना के ओराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो। हमारे बड़े भैया रंजीत भैया जी की तरफ से बहुत बहुत रुपए का आशीर्वाद। रवि भैया देखिए अपने के संतोष से ठीक बा तमाम रुपए का आशीर्वाद देने गार्जियन की तरफ से बहुत ऐसे कहा जा रहा है शिवानी जी भैया इतना प्यारा आशीर्वाद देता है। ये हमरा बहुत अच्छा गाना लगेला। तो भाई सुनी जाता है बनी जात कहां वाले तू गा देलू तो हम रुक बैठी का कर जाना कबो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो जय है जिना के ओराई हो खटत खटत जय है जिंदगी ओराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो केहू आपन कहाए वाला के बा कह के कसम केहू आपन कहाए वाला के बा सुखवा में सभे केहू आके सुखवा में सभे केहू आके दुखवा बताए वाला के बा कह के कसम केहू आपन कहाए वाला के बा कर जाना कबो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो। हमने के बड़े भैया उपेंद्र जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। कहे के सभे केहू आपन कहाए वाला के बा कहे के सभे केहू आपन कहाए वाला के बा सुखवा में सभे केहू आके सुखवा में सभे केहू आके दुखवा बताए वाला के बा कहे के सभे केहू आपन कहाए वाला के बा कर जाना कबो माई बाबू के भराई हो कर जाना कबो माई बाबू के भराई हो। बड़ी प्यारा शब्द बा भैया माई वैसन चीज होली बिल्कुल जेकर कर्जा कबो ना भराई ई गाना है ना रियल भी बा उ लोग जौन कर देले बा हमनी का दे हमनी के चाह के बिना भर पाए जा एकदम जीवन भर कर्जदार रह जाए कोखी हक पिजाड़ा के सुगना बनाई के सखिया के पिंजरा के सुगना बनाई के नो महीना रखली
सही सही पीड़ा सही सही पीड़ा दिहली तोहके जरा माई हो सही सही पीड़ा तोहके जरा माई हो काल जना कहो माई बाबू के भलाई हो काल जना कहो माई बाबू के भलाई हो कि जग में माई बिन के हो कि जग में देखिए तमाम लोग के आशीर्वाद देने के पीयूष भैया के तरफ से बारंबार प्रणाम बाटे आशीर्वाद की प्रतीक्षा बाटे सब खातिर सब गावेला हां एकदम माई बाबू खातिर हमने के दो शब्द बोला तने जब हमने कहते भाग्य के बारे में लोग कहेला माई बाबू को दो लाइन लिख ले बने भैया रोना सबके बीच में सुनाओ तने लेकिन एगो भैया प्रोग्राम में ऐसे ही गुड्डू भैया रहने और कहा था कि ये मत कहा कि हम दो लाइन लिख ले बने माई के सुनाता नहीं कहे से कि उहे तारा के लिख ले बने उनकरा बारे में हमने के लिखे का औकात नहीं है बिल्कुल बड़ी प्यारा शब्द सब है हटा हिलू गोरिया में तेरा बापे तावली हटा हिलू गोरिया में बिना ना भी तावली सूट बूट तो कहीं से ले आवेली सूट बूट तोहारा के कहीं से ले आवेली ये दी पसीना तोहके बेनिया डोलाई हो ये दी पसीना तोहके बेनिया डोलाई हो ये दी पसीना तोहके बेनिया डोलाई हो जे गरीबी देख ले बा तू समझ सकता हमार बात के जब घर में पंखा ना रहेला कोनो भी माई ई ना सोचेले ना कि हमार बेटा बेटी के तन के दिक्कत हो तन के परेशानी हो एकदम रियल बात भाई खिपियली पसीना तो होगे बेनिया डोलाई हो कर जाना को माई बाबू के भलाई हो कर जाना को माई बाबू के भलाई हो से चुकी ना तू धोखे कर जाई चुकी ना के अपन जिंदगानी सब जन्म तक में ताकत के सुंदर नहीं दियाए सब जन्म तक में ताकत से सुंदर नहीं दियाए केहू से चुकी ना तू धोखे कर जाई केहू से रोकीना दुधवा के कर जानी कर जाना को माई बाबू के भलाई हो कर जाना को माई बाबू के भलाई हो जेकर माई बाबू ना रहे कि ये हमन के भतीजी हो गोपाल भाई छोट भाई हो शिवानी हमन के भतीजी हो रह गई कोई अपन प्रोग्राम बा अपन घर के बा राम भैया के 2002 से 3 बार वार्ड पार्षद रह चुकल बड़ा नहीं है एजा हर आदमी उनका के काजने समझता कि का समझता ये हम नहीं समझत हमार तो घर